इनके बारे में सब जाणू मैं। माँ, मैं तेरे आगे हाथ जोड़ू, मेरे पे इसे गंदे इल्जाम ना लगा माँ। बस तू रहने दे, इब ना पाणी घणा सिर तै ऊपर जा लिया है, ऊपर जा लिया है, ऊपर जा लिया है, बहुत जा ली। तेरे तो दाऊ समझाण लाग रही, समझ में क्यां तै कोनी आती तेरे, हैं? तेरे भी जक नहीं पड़ती जितने तू मार नहीं खा लिया है, आदत हो रही है तन्ने भी। माँ, मन्ने इसा बिगाड़ के दिया, जब देखे मेरे मारदी रहवे। तू मर क्यों कोनी जांदी, न्यू बता मन्ने। मेरे छोरे ने किते और ब्याह के ल्याऊं मैं, हैं? कोई जर दे के, समझ के। अरे बात सुन, ये रोणे धोणे है ना, अपणा घर तक सीमित रख्या कर। कड़े तू उसके बुड्ढे के आगे जाके रोवै है, तन्ने बेरा है ना, वो किमे नहीं कर सकता। उसके आगे रोण का कोई फायदा कोनी। न्यू बता, तेरे तै के कही थी मन्ने, भी तेरे बाप धोरै फोन कर दिए, जिस सामान की कह दे, वो सामान पहुंचा दे। माँ, मैंने करा था बाबू धोरै फोन, लेकिन मेरे बाबू का हार्ट अटैक आ गया, इसलिए। बेरा ना कित बड़ रही है। ए महारानी, देख सुणदी हो तो, भीतर सै के, आ ले ना बाहर। हाँ माँ। हाँ माँ की बच्ची, न्यू बता किमे काम धंधा करया सै के नहीं? माँ, काम तो करण लाग रही। हाँ, मन्ने तो लागदा नहीं भी तन्ने किमे काम भी करया होगा, जो मैं करवा के गई वो ही हो रहा है। ना माँ, रसोई में हूँ, बर्तन साफ करूँ थी। रहण दे, जिसे तू बर्तन साफ करै थी, किमे तो खड़का होंदा बर्तनां का, जे बर्तन धोंदी होंदी तो। माँ, तम आए तो ईब हो, तमने के बेरा, भीतर जाके देखो रसोई में, सारा काम कर रख्या मैंने। ना, न्यू बता मन्ने, रसोई तै पार पड़ जाएगी के? और भी काम होवै है घर में, पर तन्ने टाइम मिले जब इसलिए पोती तै। माँ, इब धीरे धीरे करण तो लाग रही, और के करूँ? हाँ, धीरे धीरे ही करेगी। कर्म फोड़ लिए मन्ने अपणे आप इस दहेज के लालच में भी, हाँ किमे लेके आवेगी, ना तो किमे लेके आई, अर ऊपर तै देख, पर किसे ने के दोष देऊं, अपणे हाथां अपणे कर्म फोड़े हैं, या लंगड़ी ल्याके बिठा ली अड़ै घर ने। माँ, मेरे माँ बाबू ने तो थारे तै पहले बता दी थी कि म्हारी बेटी लंगड़ी सै, और तम देखण भी आए थे। ना, उनने तो न्यू भी कही थी कि हम घणा सारा सामान द्यांगे, एक भी ना दिया। माँ, जितना तम कहे थे ना, उतना तो दिया ही है, और उसते किमे फालतू ही दिया है। ये जबान तो लड़ावै ना मेरे सामी, कोई थोबड़े ना फोड़ गेरूंगी मैं। जबान जितनी मर्जी चलवा लियो, इसते कैंची की ढाल। माँ, मैं तो किमे सामी ना बोली थारे सामने। देख, बिल्ली सौ चूहा खा के अज ने चाली, इतनी जबान चला सामी, फेर भी न्यू कह मैं तो किमे ना करती। काम कर लिए सारा, नहीं जाणा नहीं मन्ने फिर, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। कित गई रे? के करण लाग रही है? बेरा ना, कौन सी घड़ी में कर्म फोड़ लिए अपणे आप तै ही। आ लिए के तम? आ ली, क्यों बड़बड़ाण लाग रही है? बड़बड़ाऊं ना तो और के करूं? के हो गया, बात तो बता। या लंगड़ी घोड़ी छाती पर ल्याके बिठा ली मन्ने। अच्छा, लंगड़ी घोड़ी, पहले तो तन्ने धन चाहिए था, इब तन्ने या लंगड़ी दिखण लागी। धन चाहिए था ना, तो कौन सा धन दे दिया? न्यू तो बता दे मन्ने, भी या चीज दे दी। बेचारे का तो जुगाड़ था, वो तो दे दिया। अर तेरा छोरा कोई सीएम लाग रहा है? मानू सूं, सीएम कोनी लाग रहा, पर न्यू बता दे मन्ने, कमी के है छोरे में? हीरे वर्गा सै। हाँ, सै हीरे वर्गा, तन्ने कोनी बेरा, मन्ने बेरा सै, किसी मुश्किल तै ब्याह सै। कोई आवै था ना सगाई आला, देख के उल्टा चल्या जाता। रहण दो, तमने के बेरा, मैं मना करदी रही, आई रिश्ता आले बड़े आए हैं इसके। अच्छा, पसंद तो कोई आया ना, बोले धंधा के करे सै, किते नौकरी लाग रहा सै, माँ जी खेती का करे सै। ना। न्यू कह दिए और उल्टे छटक ले दी। न्यू बताओ मन्ने, धंधा क्यां खातर करां भाई, घर की जमीन रही, सारा किमे रहा, इब के धंधा करते रहवांगे? स्याणी, आजकल जमीन ने कोई कोनी देखे, जमींदारा कोई करे भी सै के, सब न्यू देखे सरकारी नौकरी हो, नहीं प्राइवेट तो होणा ही चाहिए कम से कम। बस रहण दे तम, तमने तो सिर पे बिठा रखी है या। हाँ, लड़ा लड़ा के। या बेचारी देख, एक तो पात लाचार सै, हैं, अपाहिज न्यारी सै, तू इसने बेटी करके राख, या तन्ने माँ माँ करी जा, और तू इस पर जुल्म करी जा, अच्छी बात थोड़ी सै। अच्छा, जुल्म करना कौन सा घेटी में गुट्ठा दे दिया मन्ने इसका, न्यू बता दे तम। तो घेटी में गुट्ठा दे दी तो रांदे कट जाएगी, फिर तो कहानी कोनी रहेगी। हाँ, मैं यो काम कर दूं और फिर मैं उड़ै जेल में चक्की पीसूं, हैं? यो ही चाहो सो के तम? तो मैं, मन्ने न्यू लगा है, इसकी मेहर ले लेके घर तै काढण हो रहे हो तम मन्ने। मैं तो स्याणी न्यू चाहूँ, दोनों आराम तै रहो, हैं? और ये तेरा सहारा ही करेगी, किमे न किमे काम में हाथ बटवाओगी। रहण दो, इसके आगे आगे सारा काम मन्ने करना पड़ै है। 10 बारी कहूं जब एक काम न चालै है या। बेचारी सारा दिन तो लागी रह सै, देख, मैं देखूं ना जी तो काम का लागी पावै सै। देख, एक तो इसने इस घर में ब्याह के लेके आई सूं, बहुत बड़ा एहसान करे है मन्ने यो, ठीक सै? एहसान के, तो धन का लोभ में ल्याई सै, अगले ने के कमी छोड़ दी, पण तेरे तो जचे कोनी किमे ए। डट जाओ, ठीक सै, मैं इसने दाव राखण लाग जाऊंगी। उन्ने न्यू कह दे, जिस धन की बात करी थी ना, और जो रह रहा है, दे दे। मैं तो होठ का फटकारा भी ना दूं इसने। अरे तो अगला के तेरा महल चिणवा दे था, वो दे दिया, और के करेगा इब? जूण की सारी उम्र थोड़ी देगा, ब्याह दी बेटी, इब अपना कमाई काम चल लगा। उसकी बेटी में जो कमी सै ना, जितना दे उतना ही कम सै। तू छोरां नै क्यों कहंदी ना कि काम धंधा कर ले, अड़े हांडी जा गालां में गट्टे भिड़ांदा। क्यों कर ले कोई काम, जब इतनी जमीन जायदाद रही उसके बाप दादा की, ये भी काम करेगा? स्याणी, तेरी तो दूसरे धन पर नीत रही जाए सै। अरे अच्छी बात कोनी, दुख पाओगी। और जो छोरे की दूसरे धन पर नीत डिगी ना, तो जमा काम बिगड़ जाएगा। क्यां तै डिग जाएगी? ले, उसने फेर कर दिया किमे ना किमे नुकसान। फेर न्यू कह उसने कह्या सै। होगा बर्तन है। इसके भी। के नुकसान करे है करमजली? हैं? कुछ ना माँ, बस ये बर्तन गिर गए। तेरे बाप के तो कोनी आ रहे हैं ये जो तू फोड़न लग रही है। भाग ना, भाग। माँ, चल। माँ। माई, माई, सारी बस नुकसान कर पे दिया कर, नुकसान कर पे दिया कर। और काम माँ, गलती हो गई, माँ। और भी गलती। मारण लग रही है बहू का, शर्म कोनी आवै तन्नै थोड़ी बहुत? ठीक मारण लाग रही हूँ। और म्हारे दोनों सासू बहू के बीच में बोलण की जरूरत ना सै तमने। अरे तो के कर दिया इसने बेचारी ने, छेतण लाग रही, शर्म आवै तन्नै थोड़ी बहुत? देखिए भीतर ने कितना नुकसान करे है। ये नुकसान कर दिया। सारे फोड़ दिए। ये बेचारी का हाथ तो छूट गया होगा। बात सुन लो मेरी। हाँ। अर तने चालते बणो, अपना काम करो जो करना सै आपने। स्याणी, अच्छी बात कोनी, किसी का है ना दिल नहीं दुखाना चाहिए। इसके बेचारी पर के बीतेगी यार? न्यू बताओ, ये लुगाई बताया की बात में पड़ना तमने जरूरी सै? अरे स्याणी, बात पड़दा कोनी मैं, मारा छेती ना करे, हूँ बतला ले, हूँ समझा के प्यार ते। मैं तो इसने जान तै मारूंगी, और जे म्हारे बीच में बोले हो ना, तो न्यू सोच ले मैं घर छोड़ के चली जाऊंगी। आगे लोग अपना माननी किसे की? अपना काम कर लियो तो जाके। सजा हूँ। हाँ, चले जाओ। इसका मारिए ना, कदे। मेरी मर्जी। ठीक सै, करा वो कर ले तू। हाँ, इब तू बता मन्ने, हैं? के करके मानने, नहीं बता मन्ने। माँ, माँ, गलती होगी, के गलती होगी तेरे पे, हैं? माँ, गलती होगी, के गलती होगी तेरे पे? के गलती होगी? जिब देखा, जिब के मैंने नुकसान करी रखा है। तेरे मैंने लक्षण भी है नहीं, हैं? माँ, हाथ जोड़ूं, आगे तै गलती ना करूँ। आखिरी गलती सै तेरी या, आगे तुझे किमे नुकसान करी पागी ना, तो सोच लिए फिर, जान तै मार दूंगी। ठीक है माँ। और जे छोरा का किमे जिक्रा कर दिया तो देख लिए। अर जे इन सब तै बचना चाहवै है, तेरे बाप धोरै फोन कर दे, जो सामान दे दे ना, सारा किमे दे देगा, फिर छोरी करेगी। ये है ना बस। राहुल है। हाँ जी। ये तो भाई इसके इंजेक्शन लगा दियो है, ये सोवैगो 3-4 घंटा। ठीक है। ठीक है, और एक मैं पर्ची लिख के दी है, थम टाइम पर दवाई दियो। ठीक है, और एक इसने कोई भाई बाहर की कोई एक्सपायर हो जाए या कोई दुख भरी घटना ना बताइयो एकदम से। न्यू है ना, क्यों दो आ लिया और तीसरा में बहुत कम चांस हो सैं राहुल। और वा दवाई लिख के दी सी, वो टाइम पर देंदा रहियो, कोई दिक्कत हो जाए तो मन्ने फोन कर दियो। ठीक है राहुल, है? ठीक है। और कोई दिक्कत हो तो मन्ने घंटी मार लियो, चिंता वाली कोई बात ना है। ठीक है। खतरे तै बाहर सै ही। ठीक सै। ठीक है। ठीक सै। माँ। हाँ बेटा। जिया का फोन आ गया। के कह सै? हेलो। हेलो। हाँ बे। भाई ठीक सै? हाँ ठीक सूं। माँ तै बात करवाइए। ले। हेलो। हेलो माँ। हाँ बेटी। के करे माँ? ए जिया, तन्ने तो टाइम पर फोन कर दिया, मैं करण आली ही थी। क्यों माँ, क्या हो गया? ए, तेरे बाबू का हार्ट अटैक का दौरा आ गया था, अर ठीक करवा के ले आए सां बेटी। बाबू का हार्ट अटैक आ गया? हाँ। तो माँ तन्ने मेरे तै बताई क्यों नहीं? ए बेटी, ठीक करवा के ले आए सां, डॉक्टर गया है सुबह से। ए बाबू ठीक सै ना? सुत्या है तेरा बाबू इबे। अच्छा। चल कोई नहीं माँ, बाबू को ध्यान रखिए। ठीक सै बेटी। माँ। हाँ तन्ने बेटा। छोरी तै क्यां तै बता दी? बेटा, मेरे पे कौन डटया गया? मेरे पे कौन डटया गया? इब वा के सोचती होगी बेचारी, और खामखाए बात जाएगी। बेटा, कोई बात कोनी, न्यू कहा करें, बीमारी का कोई बेरा कोनी हुंदा, बतानी तो फिर चाहिए। तन्ने बताना जरूरी था, इतनी समझदार हो गया ना। भाई, त्यारी त्यारी काम था बेटा, मैंने किम्मे कह चाहे, कह दी मैं तो। मैं तो न्यू कहा है, ले मेरी बात करवा। भाई। बाबू। बाबू। के बात? ठीक सै? सो जा बाबू, तू कितनी बात कोनी। ना, ठाडू बोला था, के बात? हम ही बोला थे आपस में। न्यू कहता, मेरे बाबू सुत्या, तू आड़े बैठी रही है, चाह बना ल्या। हाँ, मैं बना ल्याऊंगी भाई, जाऊं, जाके आवाज बना दूंगी। पीओ है के चाह? मामा खड़ पींदा। चाह कौन देवा, जूस ले आऊंगा मैं। हाँ, जूस दे दिए तो। डॉक्टर चाह की तो नाटके का है। ना देवांगे तो ही ठीक रहेगा। अच्छा। हाँ, और के। ठीक सै। और रोटी बना ले, माँ भूख लाग रही है, फिर खावांगे। ठीक सै, तेरे बाबू धोरै बैठा रहिए तो। ये वो आने की कह ना, उस तै नाट जाइए कदे। कौन है, जिया? हाँ। तेरे धोरै आओगा फोन बेटा, कह दिए बाबू ठीक सै। ठीक सै। हैं? ठीक है, मैं लिया हूँ, जूस लिया हूँ। लिया तो। इब आराम सै तेरै? हाँ, ठीक सै। दाऊ आवै सांस? हाँ। दर्द कोनी? ना। ठीक सै। गेल सा हो रहा है। गेल सा तो टीका लाग गया ना ज्यांतै। अरे आराम कर लियो इब। ठीक। जूस लिया राहुल। बापू धोरै फोन करके बता दूं, नहीं माँ तो नू ही मेरा मारी जाएगी, दिन रात मेरे पै सहन ना होता। हेलो, ठीक है माँ। इब माँ बाबू तै भी मैं के बताऊं, कुछ बताण लायक ना रही मैं तो। मेरा बाबू भी दिल का मरीज हो गया, उसने बताऊंगी तो खामखा टेंशन कर जाएगा। मैं तो पहला ही दुखी बहुत सी। हे भगवान, मेरी जिंदगी में इतने दुख क्यां तै दे दिए तन्नै? जिया, ए बेटी, बचगी, लागी बिटिया? ना माँ। मेरी लाडो, न्यू ना हांड्या कर तू, तन्नै न्यू बेरा है, तेरे पाड़ तै चाल्या कोन जा बेटा। फिर माँ सारा दिन घर में बैठ के करूँ भी के? आए बेटी, इब लाग जा रे, चल मेरी बेटी ने दूध पियाऊंगी ताता करके, मैं हल्दी गेरूंगी, इन्ने कर जागी, और पड़ेगी तू। डांगरां में बता, डोक के ले आओगी, तन्नै अपने चली कोन रहना। बाबू उड़े तो होगा डांगरां आला में। हाँ, बाबू की लाडली। आजा। देख, पूरे पेट से बेटा। मेरी लाडो को लग गई है, ये पड़ जा रे। कोई ना माँ, ज्यादा कोन लगी मेरा। के बात हो गई यार, तुम माँ बेटी दोनों बैठी हो? बैठी के हाँ, बचगी छोरी, पड़ा रे। बचगी? और क्या हो गया? चालदी चालदी रही हो, पां तै काम तो कोन करे। हलगी एकदम, चोखा में बचा ली। डॉक्टर ने बुला ल्याऊं जी, चल। ना बाबू, मेरे कोन लागी। ना, चोट लागी है, पता पता पड़गी। थारी खातर न डांगरां आला जाण लागी, मेरे बाबू कड़े है, तेरी हेजली ज्यादा है। चोट तो नहीं लागी, न्यू बता मन्ने। बाबू, मेरे चोट कोन लागी। सच्ची बता दिए। हाँ, सच्ची में, माँ आ गई थी, माँ ने बचा लिया। देख ले, कोन लागी। देख। कोन लागी बाबू, ना टेंशन ले। टेंशन क्यां तै कोनी बेटी, जै चोट लागी तो और मुश्किल ना हो जाएगी। मुश्किल के हो जाएगी, चोट लागी तो मैं बता ही दूंगी। तू कड़े थी? मैं तो उरे वो ड्रम सा भरूं थी पानी का। तू इतना भी ध्यान कोन राख सके बालक का। मैं बचा ली छड़ा, देखी तो और नया पड़ा रे, सॉरी, चोट लग गई। पड़ा, ना पड़े। छोटी सी बात खातर बाबू क्या टेंशन लेवा? टेंशन कोनी ल्यूं बेटी, मन्ने बेरा है, जो चोट लागी तो मुश्किल हो जाएगी। छुपाइए ना बेटा। हाँ। कदे पां में खराबी हो जाए, यो तो सही। न्यू कर, छोरी खातर दूध गरम कर। ठीक सै। हाँ, और हल्दी गेर दिए, ठीक सै ना? ठीक है बाबू। और मेरी बात सुन, ये कित्ते नहीं जाओगी, अपने घरां बैठी रहा कर, खाट बैठी रहा कर। बाबू, तम इतनी चिंता ना करया करो, मेरे किम्मे कोन लागी। तन्ने कोन बेरा बेटी, तू बालक सै, तेरे पां के लागी थी ना, जिद हमने लापरवाही कर दी। और मेरी बेटी, ये मैं लापरवाही करूँ कोनी। बाबू, नू ना करया कर तू, या तो मेरी किस्मत में थी, थारी कोई गलती थोड़ी सै। ना बेटी, गलती तो सै मेरी, जब मैं उसे टाइम संभाल ल्यूं है, तो आज मेरी बेटी आधी थोड़ा ही हो जाए, पां ठीक होए, और बालक गाल में हांडा बाजदे, न्यू मेरी बेटी बाजदी हांडा है। कोई नहीं बाबू। ए बहन, मेरी बात सुन, तू खाट पर ते नहीं उठेगी, कह दिया तेरे ती। तन्ने किमे चाहिए, जो खाना है, जो पीना है, तो मन्ने बताओगी, ठीक है? बाबू, सारा दिन खाट पे के बैठी रहूं मैं? मेरा भी तो जी करे है बाहर घूमण फिरण का। घूमण फिरण का है ना, तो न्यू कर, एक बार कुर्सी घाल दिया रहे, उसपे बैठ जाया कर, ठीक है? हाँ, और आंदी जांदी देखे जाऊं सबने। तो और के करे, जब चोट लाग गई तो और? किमे कोन लागदी बाबू, अब तेरी बेटी है ना, बड़ी होगी है। मेरी बेटी बड़ी होगी, मन्ने बेरा है, फिर मेरी बेटी है और मेरे खातर तो छोटी ए होगी, ठीक है? अरे इब तू आड़ा आराम कर ले। तू भी बाबू मानण का नहीं। मैं तेरे खातर बिस्कुट ले आऊं, तेरी माँ दूध गरम करे, ठीक है? ठीक है बाबू। कर ले आराम। सारी हाण टेंशन करी जा दोनों के दोनों। नू राखै है ज्यूकर मैं छोटी बच्ची हूँ। जिया, कड़े लागी बेबे तेरे? कड़े लागी? मतलब? हाँ। माँ कहवै थी, घास नै गई, जब कह के गई थी फिर तै। माँ तै भी ना चुप ना रहा जाता, मिनटां में बता दी। किते ना लागी मेरे। ये तो फिर तेरे लागी, जब तो कही माँ नै। अरे भाई, कुछ कोनी, बस मैं गेट तै आऊं थी ना, जद ठोकर लागी अर माँ नै बचा ली, गिरी कोनी मैं। तो बाहर के लेने गई थी तू, नू बता। मैं तो बस नू ताऊ और कन गई थी। मेरी बात सुन, किमे काम हो ना, मेरे तै बताया कर, मैं करूंगा तेरा सारा काम। तू घर नै रह भी है के, सारा दिन तो काम करी जा है। तो फिर के बात होगी, घर नै तो आऊं हूँ। ठीक है, ना जाती। फिर एक काम करना पड़ेगा मेरा। के? उड़ै है ना, मेला भरेगा, उस जगह का नाम ना बेरा मन्नै। वा दे ताई बतावै थी। हाँ। उड़ै लेके जाओगा ना? हाँ, ले चल पड़ूंगा फिर। पक्की बात है ना? मुकर ना जाइए। ताई यार, घर लेके चलांगे फिर आपां। ठीक सै, तो सारे इकट्ठे चलांगे। हाँ। कदे मुकर जा पाछे। कदे तू उनके गेली भाज जा, अकेली है दादी। अगर तू लेके जाओगा ना, जब ताई यार गेली नहीं जाऊं, और तू नहीं लेके जाओगा, तो मैं ताई यार गेली चली जाऊंगी। ए मेरी बावली लाडो, मैं तेरे तै नाट्या कित सूं, लेके चलूंगा। एक ए तो मेरी भाण सै, लाडली कोडली। रहण दे भाई, झूठ बोलै सै, थोबड़ा देखिए तेरे, लगदा तो कोनी तू लेके जाएगा मन्नै। विश्वास कोनी भाई तन्नै, है ना? ए तेरे सर की कसम, लेके चलूंगा बस। पक्का ना? झूठ बोली आज थी तेरी कसम की, मन्नै होता। बोले, बोले। ठीक है तो। ठीक है। अरे मेरी बात सुन, ए नू बता के खाओगी? कुछ भी लिया, जो डेली लाया करै वही लिया। चाउमीन नहीं लाऊंगा। गोलगप्पे। है? है के? दूध लाऊंगा हल्दी वाला। दूध पिया पिया के मार दो मन्नै, 24 घंटा दूध। या भी है ना, मानना कोनी बेचारी नै, बहू नै सताई जा सै। या रोंदी मेरे तै कोनी दिखी सै। सुणै सै के? के बात है? सुण नै बहरी थोड़ी ना हो रही हूँ मैं। बहरी तो कोनी हो रही, पण किमे ध्यान कर ले तू। इब के हो गया? के कर दिया मन्नै इसा? इब काल बहू रोंदी देखूं था मैं। स्याणी, उस अपाहिज के मार दी ना, तो नू सोच ले गऊ हत्या कर दी। ना, तम मन्नै नू बताओ, तमनै और कोई काम कोनी के? घूम फिर के उसे बात पे आणा, उस बहू का नू कर दिया, इस बहू का नू कर दिया। तमनै किमे दिक्कत सै के? स्याणी, दिक्कत किस तरह कोनी, वा बहू रोई जा और मैं देखी जा, उसका बाप समान सूं मैं, देख्या जा इसके मेरे तै। रहण दो तम, बाप बणने उसके, अपणे कर्मां नै रोवै है, मन्नै किमे ना करया, ठीक सै? कर्मां नै, अच्छा, उन्हें रोण लागी, तै को रोंदी ना फिर नू। काम सर तो कहूंगी, इब काम भी मैं करूं, उसके बाप का नौकर थोड़ी लाग रही सूं। मेरी बात सुण, उस तो होश उसा तो कराए सै, इब छांद कर ठा दे बेचारी। तम ना, इन लुगाइयां के बातां में पड़न में तमनै के मिला है, नू बता दे मन्नै। लुगाइयां की बात कोनी, घर में तो रहूं सूं मैं, इब आंख बंद कर ल्यूं के, अब पट्टी बांध ल्यूं आंख्यां के। स्याणा, मेरे बस की बात नहीं है, मेरी बस चालदी हो ना, तो मैं तमनै बाहर बिठा दूं। हाँ, मन्नै बेरा तू घर तै काढ दे रे, तेरी तो चाल है तो। हैं? पर के करूं? तू चाहवे नू सै अक मैं एकली रहूं, या बहू भी नहीं रह, यो भी नहीं रह, छोरा भी नहीं रह। और तेरा छोरा बेरा तन्नै कई दिन हो गए, उसका भेद दे कोनी, कड़े जा रहा सै वो। बेरा क्यां तै कोनी, काम सर जा रहा है, अपणा मामा का सै वो। अर एक बात बताऊं तमनै, वो भी इसी दुख की वजह तै जा रहा सै, या लंगड़ी घर नै ल्या के बिठा दी। अच्छा, वो माम्या घर हैगा, उड़े पार पड़ जाएगी। अपणे घर नै काम क्यों करे ना, माम्या भेज दिया। उड़े पार तो कोन पड़े, पर कई दिन सुख तै तो काटिया होगा। अच्छा, फिर पहला इस लंगड़ी का मुंह देखणा पड़ा है। रे स्याणी, क्यों जुल्म करे सै? या भी तो इंसान होगी, बेचारी के पैर में लत सै तो के हो गया? मैं तो नू ही करूंगी, जितने या कि मैं जो कहण लाग रही हूँ वो नहीं करेगी तो। दाऊ जब सुथरी ढाल मन्नै कह दी, भाई जो मन्नै कहा वो कर दो रे कर दो, नहीं मानते तो भुगते, इसमें मेरी क्या गलती है? तो के कोनी कर दी बता, बेचारी सारा दिन लागी रह सै, जिसा हो सै उसा कर ले सै, पण तेरे नै या सुहाण कोनी है, बहू घर में रह क्यों सै? तमनै बेरा है, गाल में निकलूं ना, सारी लुगाइयां नू ताने मारै है। देखिए, के छोरे की जिंदगी खराब कर दी, के सुथरा छोरा रहा, अर या बहू देख लंगड़ी लेके आई है। इब उन्नै कुकर बताऊं, भई इन्नै नू कही थी इतना सामान देंगे, वो सामान तै भी गई, अर या आड़ै लंगड़ी लिया के बिठा ली। अच्छा, एक बात बता स्याणी, या सही हो अर उरा आके इसका पां टूट जा, अर जिद के कर लिया अर तू? किसे की जबान बंद हो सके, लोग तो बेरा ना के कहेंगे। रहण दो तम, तमनै कोन बेरा ना, लुगाइयां में बैठूं ना, जब सौ बात बणै है। हाँ, तमनै तो एक काम दिखा है बस, इसनै नू ना कह्या कर, नू ना कह्या कर। देख स्याणा, तमनै बेरा है ना, करनी तो मन्नै अपणे मन की सै, तो मेरे आगे ना कह्या करो किमे ये भाषण है ना, मेरे सिर के ऊपर तै जावै है, मन्नै ना पल्ले पड़दी थारे आली। तेरे पल्ले पड़े भी कोनी, पण तेरे पछताओगी तू, जिस दिन तेरे अक्कल लग गई ना, तू बहुत पछताओगी। मर गए मेरे अक्कल लाणी है। हाँ। अक्कल लागेगी। ठीक सै, तम नू बताओ, इब रोटी खाणी है कि चा पीणी सै? किम्मे कोनी खाणा, मैं खेत में जाके आऊं सूं एक बार। तन्ने तो समझ में तो आवै कोनी तेरे। अच्छे तम ये घर ना आके सिर्फ ये भाषण देणा होगे मन्ने। गधे का आंख में घी घालै ना, तो नू कहै मेरी फोड़ सै, के मानना सै किसे की? ठीक सै, तम मान ल्यो। ठीक। मैं तो नू ही करूंगी। इसके भी बेरा ना के हो रहा है, ऐसा के घोल के प्या राख्या है, जो सारी हाण उस बहू के गीत गाई जा है। ए लंगड़ी, नू बता मन्ने, तेरे ससुरे ताई के सिखाई है तन्ने? के उसकै आगे आंसू बहावै थी तू? ना माँ, मन्ने तो कुछ ना कही बाबू तै। रहण दे, या भोली सूरत है ना, मेरे आगे ना चालै, ये रोणे धोणे मेरे आगे कोनी काम के किम्मे भी। माँ, तू खामखा गलत बोलण लाग रही है, मन्ने तो कुछ बात ए ना करी बाबू आगे। रहण दे, जिसी तू सूधी छिपकली बणन लाग रही है ना, उसी सै कोनी, मन्ने बेरा है। नू बता, के घोल के प्या राख्या तन्ने, जो सारी हाण तेरे बारे में सोची जा है वो? माँ, यो के बोलण लाग रही है तू? मैं तो कदे बाबू के सामी भी ना जांदी। यही तो बात सै, तू उसकै सामी कोनी जांदी, जे कदे सामी चल जा, तो उसने बेरा भी लाग जाए ना जो तेरी हरकतां सै। माँ, कम तै कम सोच समझ के तो बोल ले, तेरे बेटा की बहू सूं मैं। यो ही तो दुख सै, तू मेरे बेटे की बहू सै। डट, तू नू कोनी मानै, कोई देखदा हो, आगे ना, वो आगे ना। हैं? हैं? नू बता मन्ने, के जबान चलावै है? अर के सिखावै तू, नू बता दे मन्ने पहला। माँ, मैंने कुछ ना सिखाई, मैं तो जबान चलावै तू मेरे आगे, हैं? सारी जानू मैं तेरे बारे में, सारी, जिसी तेरी करतूतां है ना, ये जो भोली सूरत है तेरी, इनके बारे में सब जानू मैं। माँ, मैं तेरे आगे हाथ जोड़ू, मेरे पे इसे गंदे इल्जाम ना लगा माँ। बस तू रहण दे, इब ना पानी घणा सिर तै ऊपर जा लिया है, ऊपर जा लिया है, ऊपर जा लिया है, बहुत बुरी गाली। तेरे तो दाऊ समझाण लाग रही, समझ में क्यां तै कोनी आती तेरे, हैं? तेरे भी ना जक नहीं पड़ती जितने तू मार नहीं खा लिया है, आदत हो रही है तन्ने भी। माँ, मन्ने इसा बिगाड़ के दिया, जब देख मेरे मारदी रहवै। तू मर क्यों कोनी जांदी, न्यू बता मन्ने। मेरे छोरे ने किते और ब्याह के ल्याऊं मैं? हैं? कोई जड़ देख के, पड़ जा समझ के, पड़ जा समझ के। अरे बात सुन, ये रोणे धोणे है ना, अपणे घर तक सीमित रख्या कर। कड़ै तू उसके बुड्ढे के आगे जाके रोवै है, तन्ने बेरा है ना, वो किमे नहीं कर सकता। उसकै आगे रोण का कोई फायदा कोनी। है, न्यू बता, तेरे तै के कही थी मन्ने, भी तेरे बाप धोरै फोन कर दिए, जिस सामान की कह दे, वो सामान पहुंचा दे। माँ, मैंने करा था बाबू धोरै फोन, लेकिन मेरे बाबू का हार्ट अटैक आ गया, इसलिए मैं कुछ ना बोल पाई बाबू तै। न्यू बता, हार्ट अटैक ही आया होगा, मरया तो कोनी वो। अरे वो इस राम तक कोनी मरदे ने। वो सारा कर ले। माँ, मैं तेरे पैर वो कर दे सारा, वो कर दे, रहण दे पैर पकड़ने मेरे। आई है बड़ी पैर पकड़ने वाली। मेरे बाबू के बारे में नू ना बोलना माँ। बोलू के, हैं? या करने वाली, रो ना, अर तू खड़ी होके अर काम कर ले। कड़ै अड़ै पेशवा बांध दे रहे तू मगरमच्छ आले। अरे बेरा ना किसने रोवेगी? तो बाबू बेटा बेरा ना कोनी आवेंगे घरां, किस पर गोली मंगवाऊं? क्या करूं? किसा सिर बांध रही है? सर के बांध रही हो, बेरा ना, मैं तो हाँ। जाडा सा लाग गया सै, बेरा ना बुखार चढ़े के। अर सिर सा पाट्या जा, दर्द करूँ ने जणू दर्द आवै सै। के बात, बुखार चढ़े? बेरा ना, जाडा सा लाग गया। जाडा तो बुखार आली तो लागदी कोनी किमे हरकत सी। अर वो भीतरला बुखार हो तो बेरा कोनी। बेरा ना, दिन इसे सै ना। अरे वो राहुल आ जाए, फिर मंगा देंगे, मैं ले आऊं। आ जाएगा राहुल, ये आ रहे था क्या है? चाह सो बना के पी लेंदी। बना ली के, मच्छी को नू देही सी टूटी टूटी हो रही सै। इसा के खा लिया था? के खाया था? तड़के चाह सेती, आधी रोटी खाई थी। रोटी तो कौन सी, तो चाह ले। तो और तो मैं तन्ने बेरा इसके भी चटर पटर तो मैं खाया कोनी करूँ। हाँ, या बात तो ठीक है। फिर रोटी से तो कोनी। फिर इनके ऊपर के होया यो? यो मेरे विचार में न्यू होया, सांझ ने मैं ताते पानी तै नहाया करूँ सूं। अच्छा। और टूटी तले नहा ली, सिर धो लिया। ओ तेरा जुल्म हो जाए तेरा, फिर या हरकत सै। जात पाओ। सीला पानी तै नहा ली। हाँ, सीला पानी तै। भड़कवा होगी तेरा। हाँ, भड़कवा हो रही सै। हाँ, पाँव भी भड़कदे पाँव में। और? हाँ, तो भाई भड़कवा हो रही है। तो फिर तन्ने न्यू बेरा अक तेरी देही कोनी मानै सीला पानी, फिर क्यों नहाया करे? ताता मैं बताऊंगी, कल मैं वो बटोड़े में वो गोष्ठी गाठी शाम के यार, हाँ। बारह झाड़ी काढ़ी ने, जद माँ खतुआ सी लड़े सै। हाँ। और मैं ताता पानी करेगी, वा होगी हरकत है। हरकत करेगी। टूटी तले बैठेगी। है तेरा। हाँ, देख, वो सेध जड़ा पा। थोड़ी सी हरकत ही सेधगी ना। सेधगी, गोली दवाई लेनी पड़ेगी। गोली दवाई लेनी पड़ेगी, फिर शरीर में नुकसान है। नुकसान के यार, तो जमा हिम्मत कोनी काम करण की। एक काम कर ल्या, बता दूं तने। बताओ। राहुल का ब्याह कर द्यां, बहू आ जी, तेरा सारा हो जा काम का। ओ, ये बात तो बहुत सुथरी कही। है ना? और न्यू है, यो राहुल ब्याह, हाँ, राहुल ब्याह जागा, तन्ने काम का सारा हो जाएगा। सारा क्या हो जाएगा, जमा ए मौज हो जाएगी। घर वाला काम कर दी है ना, मेरे तो न्यू हिरकत सी आण लागी। मौज की तो सैनी, मैं देख एक बात कहूंगा तन्ने। हाँ। मौज की तो बाट ना देखे, क्योंकि आजकल का सिस्टम ऐसा हो रहा है। सही कहो। राहुल, घर वाला तो करेगी। एक बात तो है, राहुल की उम्र तो बड़ी है। हाँ। राहुल का जिक्र करे ना, राहुल आ गया बेटा। के बात होगी? अच्छी बेटेगी। कित गया था पहले? अरे किसा बांध रही हो, मेरे आपा ही हरकत कर दूं मैं। अरे या बड़ परहेजी सै। तो ताई बाला कानी गया था, उन्होंने भाई हमारा पानी भरवा के जाइए एक बार, वो उसका हाँ। वो उसके टूटे रहे हैं। ना, उसने पथरी का ऑपरेशन भी करवाया। हाँ, ऑपरेशन तो करवाया था। ना करवा आखिर बेटा। हाँ, आपस में हाथ लवाए दिया यार। पाँच सात देख से थे वो। ना ठीक करया कि आंट लग गई। सही बात। तेरा किमे घट्या ना, उसका काम बन गया। काम बन गया। हाँ। जी सोरा हो जाएगा अगली का। छोरी भी आ रही है मिन्नू। आ रही है के? तो माँ, मैं एक बात कहूँ था। हाँ, बोल। मैं ही जिया के आया हूँ के? जिया का? हाँ, मेरा जी करे बेबे ते मिलण का। देख ले। जी तो करे टाबर का। या बात जी तो ले, म्हारा भी करे बेटा। फिर वा बात सै, ब्याह दी थी दी। इब रोज के क्यूकर ले आड़े। हाँ, न्यू करिए बेटा, तू जा आइए, है ना? और 5-10 दिन तो बता दूँ मैं। हाँ, फोन कर ले। घंटी जा के? जा। चलो, काम लाग रही है जी। अब काम तो चल ही रहा है। सासू बहू आ गया। यार, चोखा था ना? हाँ, मेरे तो बहुत बढ़िया है। जोड़ सही है। चौधरी रे चौधरी, मैंने को हाथा पर रखा सही। और भगवान मिल गया, फिर तो रिश्तेदारी के मिली बहुत बढ़िया। मैंने को इसे रिश्तेदार सबने मिला। सबने मिलो। मैंने देखी ना वहाँ, मेरे में हो गई, मैं भी बेबे तो मिल के आऊँ। हाँ, देखे। कोई बात नहीं बेटा, फिर या के कोई घणी बड़ी बात सै। अपने जाइए, मिलेगी। और के? कौन ठांदी के? तो छोड़ फोन फान। राजी जाइए, एकदम देख के। एकदम देखेगी ना, गांव के तो रूख देखना है, जो कुत्ता भी देख जाए ना, तो सही राजी हो जाया करे। अरे, ये तो उसका भाई जागा। ठीक बात है ना? फोन तो ठांदी कोना, किमे काम लाग रही होगी। काम लाग रही होगी ना, आजकल वाहे घंटी घंटी बंद करते हैं बेटा। काम करें। मैं इबे जागा। और ओ, इसका तो तल्ला तल्ली लाग रही है। पां तड़ाक बड़ा इसके ही है, इसको जी को। ठीक है बेटा, तू जाया। जो सै, केले ले जी बेटा। हाँ। किमे और ले जी चीज बेबे। हाँ, तेरी मौसी ने दे के आई भी सै, ठीक है ना? एक डब्बा लेके जाऊंगा मैं। डब्बा ले जी। हाँ, डब्बा ले जी मिठाई का, के बात सै? ठीक है ना? अरे, तेरी मौसी ने दे के ये 50-100 रुपये। है ना? और तेरी मौसी ने उसको दिया था ना, मैं बस 100 देखाऊंगा सीधे। तो 100 दिए। 100 दिए ये। अरे एक काम कर लियो, और किसी का लेना देना हो, तेरी मौसी ने बूझ लिए। बूझ लिए। हाँ, एतराज नहीं होना चाहिए। और क्या? और न्यू करिए, जी आन लिए ये। दो दिन घाल दे, न्यू कह मेरी माँ का भी कह दिए, म्हारा भी जी या करे मिलन, मिल लेंगे। ठीक है बेटा? जा तू तैयार हो के। और आपका लत्ते ले जाई पहन जो के। और के? फिर माँ, तेरा बटुआ ना ले जाऊँ रुपये? ले जा बेटा। रे बटुआ तेरी माँ का और चाहे मेरा, तेरा ही है। तेरा ही है, सही। हम तो चौकीदार सां उनके, बल्कि रुखा और रखनी पड़े। और के? अरे सच्चे एक बात और कहूँ था, कर दियो जिक्र आओ छोरा के। मनु था बेटा, वो रास्ते रास्ते खातर चक्कर काटे, ले लियो इबे। किसका? तेरा और किसका? म्हारा तो हो रहा है। किसका? देखो, बात सारे क्या? अच्छा कर ले। ना, ये इन चप्पलां में चला जाऊं के? हाँ, तू जा। बूट पहर जा। बूट पहर के जाइए। चप्पलां में, मैं बूट पहर जा। तो कोनी, नहीं लेके जाऊंगा, 500 रुपये की भी। चल जा तो। कंजूस है, 1 रुपया खर्च करा जिन्हों को 500 ही जूते हैं। हाँ, कौन मेरी की शर्माऊ दे कितना। शर्मावा है। कोई बात नहीं, मन्ने करना, मैं कर दूंगा, ठीक है? सही बात है। और किसकी के सलाह नहीं होता, फिर मैंने सोचूंगा, मैं दोबारा बैठे। बोल के जावे। हाँ, बोला कोई नहीं है। हाँ। मैं न्यू कहूँ, कितना है, न्यू कह लूँ। कई बार मैं जिस तरह होका का पींदा हूँ, मैं न्यू कह दूँ, होका पियोगा? ऐ बाबू बोले, किसी बात करे। किसी बात करे। चलो ठीक सै, ले कर लिया काम है। हाँ, कर लियो, हाँ। गोली वाली फिर भूल गई मैं तो। काम ही ले आइयो। तो ये काम करे, वो छोड़ दे भी, वो थोड़ा तो मतलब सोरी का चक्कर में रहा था। हाँ, अगुड़ा जांगा, जांगा, है ना? हम ही ले आइयो। ना मैं ले आऊँ। तू चाय घूंट बनाए, पी ले इतना। अच्छा तो। चाय की घूंटे बना दूंगी तो इतने गोली ले आओ, इतने बनाए दी, इतने ले आओगा। मौसी। राहुल। राम राम मौसी। राम राम बेटा। ठीक सो के? हाँ, ठीक सूं, तेरी सुना। हम भी ठीक सां। घरां तेरी माँ बाप सब ठीक सै? हाँ, सारे बढ़िया। एकदम तै कुकर आणा हो गया, कोई फोन दोन भी कोनी करया। फोन तो मन्ने मिला तो थाम ठाया कोनी। हे बेटा, तन्ने बेरा है, तेरे मौसे धोरै सै फोन है, वो घर नै कौन सा डटा है? हाँ। जी आला मिला, जिया का बेरा कोनी, मैंने साइलेंट कर रखा था, के था। के बेरा उसका फोन का तो उसने बेरा, देख, मन्ने चलाना कोनी आता। ले, तेरे मौसा भी आ लिया। राम राम मौसा। राम राम। बैठ जाओ। ठीक सो के? हाँ, ठीक सां भाई। बैठ जा मौसी। कोई ना, बैठो, बैठ जा। मैं ठीक सूं। और तेरे माँ बापू ठीक है? हाँ मौसा, थाम ही सुनाओ। बस ठीक है। कितनी देर होगी? इब्बे आया हूँ बस। बस। मौसी बैठ जा ना, खड़ी खड़ी। कोई बात ना, मैं उसने जिया ने रुक्का मार दियो, पानी पुनी ले आवेगी। जिया, ए जिया। और सुना, पानी लेके आ, तेरा भाई आया सै। खेती बाड़ी ठीक है मौसा, और? बस ठीक है भाई। गेड़ा ना मारे थाम तो। गेड़ा के, खेती बाड़ी आला में लागे रहा, हाथ में बेरा है, टाइम लग गई शायद। और मेरा बाबू भी कह था नू, ना तेरा मौसा फोन करता ना कि वो, थाम तो कसूते बिजी हो रहे। मत बिजी के, बल तो बाजरा काट्या है, बाड़ी के लाग रहे कपास के। मौसा, इतना ही बिजी नहीं होना चाहिए, अगर रिश्तेदारां ने भूल जाओ। तू आ गया ही है, सगा की खुशी बता दी। राहुल, हमने उलाने देन लाग रहा सै, तू बता, तेरी बेबे ने जिब तै ब्याह के घाली है उरे, कदे गेड़ा भी मारा है तने? मौसी, बात नू सै, मेरा बाबू तो रहा बीमार, और सारा काम खेत का मन्ने ही करना पड़ा है। या बात तो ठीक सै बेटा राहुल, आजकल टेम कोन लागदा, तने बेरा है, आप ही टेम लागे इसके। अरे मौसा, मैं तो बात बात भूल गया, मेरे माँ बाबू राम राम दे दे थारे ते। हाँ, राम राम भाई, ठीक सै, बढ़िया। जी हाँ, ठीक सै। हाँ। आए, तेरे सासू ससुरा की सेवा करा सै नी? भाई, सेवा तो करूँ ही सूं। खूब बढ़िया सेवा करा भाई राहुल, इसी बहू तो भाग आला ने मिले है। हाँ, ये तो करम अच्छे थे म्हारे, जो जिया मिल गई हमने। अच्छा मौसी। हाँ। भाई, तने फोन ना करया? मन्ने फोन करया था, तने ठाया कोनी। अच्छा, ये मेरा काम के ध्यान में कोन रहा होगा। ये भी सारा दिन काम में लागी रहवा है। मैं कहूँ सूं, ले एक आधा काम मैं कर दूँ ना, जै ना माँ, मैं आपे कर लूंगी। तो मौसी सही सै, थारी आराम करण के दिन सै, काम कर लेगी या। रे बेटा, इसके पाँव कानी देख देने थोड़े से ना नू हो जाए, मेरा लिए थोड़ा बहुत मैं भी कर ल्यूं, पर या करण तो कोनी दे। मौसी, म्हारा घर भी यही लागी रहा करती, मेरी माँ ने काम कोनी करवाया करती या। इसका पाँव में बेशक तो दिक्कत हो। हाँ, वो तो इसके कर्मा तै बेरा ही लागण लाग रहा सै। अरे मौसा। हाँ बेटा। मैं तो नू कहूँ था, इब जिया ने ले जाऊंगे 10 एक दिन। हाँ, ले जाए भाई, इसका भी मन हल्का हो जाए, घूम आओगी बेचारी। किसी बात करो हो तम? क्यों? इसके बिना जी कुकर लगेगा, नू बताइयो। कर लिए, 10 दिन की तो बात है, 10 दिन मिल आओगी, आपका बापू तो मिले, माँ तो मिल आओगी। थोड़ा दिन पाछे है ना, आप छोड़ आइयो जाके, ये छोरा आ जाएगा, छोरा छोड़ आओगा। मौसी, मैं तो नू कहूँ था, मेरा बाबू बीमार सै, अर लियांदी बेरा। बेटा, इसी बात सै ना, तो मैं खुद आ जाऊंगी, मैं भी बेरा पाड़ आऊंगी तेरे बाबू का। अच्छा। हाँ, गेली ले आऊंगी इसने। या बात ठीक कहो हो। हाँ। इसका जी कोन लागे, इस भी ना बताई। ठीक सै जीजी है। क्यों, म्हारे तो घर की रौनक या ही सै, इसे के सारे सारे काम होण लाग रहे हैं। हाँ। जिब तै या आई है ना, किसी चीज की कमी कोनी रही, तने बेरा ही है, फिर इसा जी लागे हमारा तो। चलो कोई ना मौसी। हे बेटी, रोटी राटी बना ले, तेरे भाई रोटी खा ले रे। ठीक है माँ। ना, रोटी, हाँ, बना ले। रोटी बाकी मैं ही तो बनाई है ना, मैं तो खाऊं कोनी फिर। क्यों भाई? क्या है? रोटी तो खा के आया था मौसा। हाँ, बोल ले। रोटी तो खानी पड़ेगी, नू थोड़ी आया करे। जा। रे बेटा, कड़े तो उस पुराने जमाने में बैठा हो, कहाँ के बहन का घर का हम किमें चाह पानी ना मौसी, पानी पी तो लिया। के बेरा नू सोच रहा है, मन्ने नू लगे। तेरा इतना जी करे तो चाह बनवा दे। ठीक सै, ले, मैं थोड़ी सी मदद कर दूँ उसकी, बना देगी चाह, हाँ? ठीक सै। आजकल तो रिश्तेदार भी आओ ना तो भाजम भाज आओ सैं, 2 मिनट की फुर्सत कोनी किसे नै। आए और जावां, हाँ जी, रोटी भी खा के आए। ज्यादा दिन रुक के करना भी क्या है, मौसा नू बता। अरे टेम में तो कोनी किसे नै भी। है ना, खामखा नू और सोचेंगे, यो रिश्तेदार कोनी, आटा काम का ऐसा है। ना, इसी बात कोनी। मामा का घूम है, सही हो गया, टाइम पास हो गया, न्याड़ा कड़ा दुखी हुआ है। आ गए जी आप? आ गए, तेरे तो कमी थी। तेरे क्या बैग रखी मेरे स्यामी, ना आ कर तू। तेरे कोन समझ आंदी के? मैं तो बस रोटी की पूछण आई थी, रोटी घाल दूं थारे? खा रखी रोटी, तू जा, कर ले काम, जा। तम इस तरह क्यूकर बोलो हो? इतने दिन में तो आए हो, सुथरी ढाली बोल लो कम से कम। मन्ने तेरे ते नफरत सै, कह रखी तेरे ताई, हैं? इसे कारण तो बाहर रहूं हूँ, और तेरे पर रहा कोन जा, मेरे तो रहा भी ना है। दूर रहा कर तू मेरे ते, कई बार कह रखी तेरे ताई। जा ना तू इबे। सुणे है के, मैं नू कहूँ थी, मेरा भाई आया था और माँ ने मेरे ते भेजी कोनी। चाहे तेरा भाई आओ, चाहे तेरा बाप आओ, मन्ने कोई मतलब कोनी। मिला के ले आओ तू ना। जा ले यार, दिमाग खराब ना कर, खड़ी हो, चल तू पर चल। हो ले खड़ी, समझ में ना आती के एक बार समझावड़ी। निकलता है, मदर ही थी। माँ, ए माँ, कड़ै गई? क्यों रो रहा है? क्यों घर नै सर पे उठा रहा है? के घर नै सर पे उठा रहा है? उसने कोनी परे सी भेज सको तम? के हो गया? के कर दिया इब उसने? इब आ था 2-3 दिन बाद घर की रोटड़ी खा ल्यांगे। आंदे फेर उसके दर्शन हो गए कलमुही के। हे भाई, या ना डटदी नै। इसका तो बेरा नहीं समझ में आवा है कोनी आवा, कितनी समझा लियो। तो दीख गया, मन्ने घरां रहण कोनी दो तम। किसी बात करे बेटा, कै दिन में तो घर नै पड़्या है, इब आंदे ही फेर न्यू कह मैं जाऊंगा। जाणा पड़ेगा माँ, कोनी रहा जा मेरे पै आड़े, मेरी मजबूरी सै। क्यों, उसने किमे कह दी के तेरे तै? उसकी इतनी हिम्मत कड़ै के बोल जावा, लेकिन तन्ने सारी बातां बेरा है, मन्ने उससे नफरत सै। रे बेटा, करूं के तो, मेरी भी मजबूरी सै, कित काढूं उसने? Our new बता, रोज की रोज बाहर रहण तै के पार पड़ेगी तेरी? माँ, के तो वार होगी, के मैं रहूंगा, ठीक सै। बेटा, न्यू कड़ै जाओगा? मैं चाहे कुआं में बड़ूं, मैं आड़े कोनी रहूं, वार गी तो। बेटा, न्यू नहीं करया करदे, न्यू बता, उसके कारण के मैं तन्ने घर तै काढ दूं? ना माँ, मैं कोनी रहूं आड़े, मन्ने उसकी शक्ल तै नफरत सै, मैं तो आज कुत्ते नै ईंट लागे उसी लागे है। बेरा मन्ने सारी बातां का, पर मजबूरी समझ मेरी। माँ, के तो उसने तू काढ दे किते, नहीं मैं कुआ जोहड़ देख के मरूंगा, मेरे पे कोनी रिया जा बस। चल बेटा, न्यू कर, 2-4 दिन खातर है ना, तेरी बुआ धोरै जा आ, मैं देखूं इसका के करणा है अर के नहीं। ठीक सै, ले तू कह तो जाऊं बुआ के। हाँ, जा। नहीं भाई, यो पाणी तो सिर तै ऊपर जा लिया। बता, यो छोरा भी न्यू कह है, मर जाऊंगा। छोरा नै क्यों मरण दूं? सांप नै मारा है, इस तै अच्छा सांप की माँ नै मार, जो आगे यो बिघन होवेगा ही नहीं। देख, ये मन्ने मेरा दिमाग चलाणा पड़ेगा। ले संतोष, लोहा गरम सै, ये बस हथौड़ा मारण की जरूरत सै। जिया, ए जिया। हाँ माँ। बेटी, मैं एक बार है ना प्लाट में जाके आऊं सूं। न्यू कर, इतने तू चाय धर ले, हैं? ठीक है माँ। जा, आजा। एक्शन। माँ, ये दरवाजा खोल दे माँ, तेरे गैस की खुली छोड़ रखी माँ, मैं मर जाऊंगी माँ, दरवाजा खुला छोड़ दे। जे दरवाजा खोलना ही होंदा तो बंद क्यों करती? तेरे तै बहुत समझाई थी ना, मानी कोनी तू, तेरे समझ में कोनी आई। कुकर ना कुकर तो पैंडा छुटवाऊं तेरा। माँ, तेरा हाथ जोड़ूं माँ, दरवाजा बस, खोल दे, रहण दे। दम घुटे। बस, इब देख, इब दम घुट लेगा, सारा किमे हो लेगा। माँ, नहीं, माँ, न्यू ना करे मेरे घर, माँ, माँ! माँ! कोई है, बचा ले प्लीज, मैं मर जाऊंगी माँ। माँ, मैं मर जाऊंगी माँ, माँ! आ! माँ! माँ! ए भैया, चा बनाण की कही थी मन्ने तो, के बेरा था यो काम हो जाएगा। इब रो ले अपणा कर्मां नै। जिया, जिया। ए बेटी। जिया, चौधरी साहब, के होया छोरी के? जिया, ए बेटी। या कोनी बोल रही। चौधरी साहब, के होया, क्यों बताओ भी के? चौधरी नै। ये बताओ चौधरी है। मैं तो जी गेर कानी जाऊं थी। तन्ने कही मखा तू चा बना लिए, इतने मैं आऊं सूं। आके देख्या तो यो काम होया पाया। ए मेरी लाडो, एक बार बोल के सुणा। जिया, ए बेटी, बोलिए जी एक बार। जिया। हौसला रख, ओड़ी आगे किसकी चालै है? ए बेटी। चौधरी साहब, रो ना, किमे होणी थी वा होगी। ए चौधरी, छोरा गेल्या तो रहण दे, बेटी नै घाल दे, आखिरी में मिल लूंगा। चौधरी, इब रोण तै के फायदा है? होणा था वो तो हो लिया। यो होणा कोनी था? खड़ी हो। चौधरी साहब। चौधरी साहब, ये क्या बात? रांडकी का मार सै, ये सारा इसकी करतूत सै। चौधरी साहब। इसने मारी सै, या मरी कोनी बहू। किसी बात करण लाग रहे? किसी? या देख, वीडियो देख ले चौधरी साहब, इसके खाई खोदोड़ी सारी। चौधरी, यो काम आज ताईं बोल्या कोनी, पण ये बोलना पड़ेगा। चौधरी, मेरी बेटी ने क्या की तू? चौधरी साहब, पुलिस बुला के ना इन्हें पकड़वा दो, मैं इन्हें घर में नहीं रखना चाहता। ये मेरी बहू ने खागी। राहुल, बेटा पुलिस लेके उरै आ जा। हाँ, तेरी मारी है, मरी कोनी। तेरी मौसी ने मारी है बेटा। चौधरी ने बेटी बड़े लाड चाव तै प्यार पाली थी। कीड़े पड़ के मरेगी चौधरी तू। और बात सुन ले, मेरी बेटी कोन थी या, अनाथ थी, चित्त लगाए पाली थी या, our new कोनी पाली अक मार करेगी। मन्ने पहले बताई थी अक मेरी बेटी अपंग सै, सब किमे दूंगा। के करे तमने? चौधरी साहब, माफ कर दे मन्ने, मेरे आंख्यां पे ये लालच का पर्दा पड़ रहा था। माफ मैं कोनी करूं, एक तो पुलिस आओगी, माफ और वो अपना काम करेगी। माफी कोनी, तन्ने तो सजा मिलनी चाहिए और तेरे तो फांसी लागनी चाहिए। तन्ने तो इतना बड़ा अपराध करया सै। गलती हो जाए, गलती होगी मेरे ते, तेरे बरगी भी सास हो सै। माँ, मैं इससे नफरत जरूर करया करता, पर मन्ने मारण की कोनी कही तेरे ताई। के करया तन्ने यो? बेटा, और मैं के करती? मन्ने हर तरह तै समझाई थी या, और कोई रास्ता भी नहीं छोड़्या इसने मेरे खातर। यो रास्ता सै के माणस खाणी डाण? तन्ने शर्म कोनी आई थोड़ी बहुत? इसा जुल्म कर दिया।